मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रथ यात्रा आज जगह जगह भगवान जगन्नाथ, बलदेव और सुभद्रा रथ पर सवार होके निकलतन। बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड और उत्तराखंड के 176 गो नदी एकदम से सूख गए। हम महागठबंधन सरकार से समर्थन आखिरकार लेलक वापस। इंडिगो 500 नया जहाज खरीदत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज तमिलनाडु जयतन। बिहार में 21,391 पद पर सिपाही बहाली लेल ऑनलाइन आवेदन आज से शुरू हो गए। बिहार के बिल्डर गब्बू सिंह के खिलाफ ईडी मनी लॉन्ड्रिंग मामला में केस दर्ज करके जांच शुरू कैलक। अररिया में सीएसपी संचालक से 23.51 लाख रुपया लुटेरा लूट लेलन। मणिपुर में हिंसा रुके के नाम न ले रहा है। औरंगाबाद के जमहोर के एगो तालाब में डूबे से 3 लड़कन के है मौत के खबर। वियतनाम के मिसाइल युद्धपोत भारत तोहफा में देता। 7.2 करोड़ बच्छर पुरान डायनासोर के अवशेष भेटाइल है। पाकिस्तानी पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलका कि कोई हमरा जेहल में डाल देवे तैयो समर्पण न करम। खालिस्तानी समर्थक नेता हरदीप सिंह के कनाडा में हो गए मर्डर। सलमान रुश्दी के साहित्यिक कार्य लेल भेटायत peace prize of the German book trade पुरस्कार। गया डोभी रोड में मस्तपुरा भी गैस सिलेंडर लदल ट्रक पलट गया। गुलनार के प्रेरणा स्रोत माता चंपा देवी के 7वां पुण्यतिथि मनावल गये। राजेंद्र आश्रम में कांग्रेसी सभे केक काट के राहुल गांधी के मनौलन जन्मदिन। अब कुछ खेल के समाचार। भवानी देवी बनलन एशियाई चैंपियन में पदक जीते वाली पहला तलवारबाज। अमेरिका कनाडा के 2-0 से हरा के जीतल कौन का कफ नेशनल लीग फुटबॉल खिताब। एशिज कप में इंग्लैंड दोसर का पारी में 273 रन बना के ऑस्ट्रेलिया के सामने जीत ले रखल 281 रन के लक्ष्य। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार में आज तक समूले बिहार में कल बरस सका है पानी। अभी गर्मी है, गर्मी से बचते। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।